हेलो फ्रेंड्स एंड स्टूडेंट ग्रेजुएट रूपसार चैनल आपको स्वागत। तो आज आम वीडियो आलोचना करवा +3 5th सेमेस्टर हिस्ट्री ऑनर्स पेपर 11 3 मार्क प्रश्न उत्तर पार्ट 2 यहाँ आपंकर पार्ट 1 आम आग वीडियो कराई आपन चाहिए से वीडियो आम चैनल जाई देखिपारे। आउ यहाँ यूनिट 3 यूनिट 1 सब क्वेश्चन कराई यूनिट 2 भी सब क्वेश्चन कराई चाहिए आपन से वीडियो देखिपारे आम चैनल कराई। तो यही प्रश्न भितर आपन परीक्षा आसो आपने मैंने वीडियोटा को आरंभ शेष जाए देखूँ आउ जहाँ जहाँ प्रश्न हो सब नोट्स कर रखु कहीं आपन को एग्जाम बेले से आपन पढ़ले प्रिपरेशन हेले भल भाव में आपन भल नंबर रखिपारे। आउ यही प्रश्न ही रु आपन परीक्षा आसो निश्चिंत भाव में रुहतु। तो कई नुआ पिला जदि अच्छा आम चैनल तो आम चैनल को प्लीज सब्सक्राइब करनी आपण मानक कष्ट कष्ट करके मो वीडियो बनाऊँगी तो चैनल को सब्सक्राइब करने। तो चलते आम बिना विलंब करी वीडियोटा को आरंभ करवा और देखा आज पार्ट 2। देखो 6 नंबर प्रश्न टू आम आरंभ करवा। 6 नंबर प्रश्न 6 नंबर प्रश्न दिखाई वियेना कांग्रेस रे पुनर्गठन व्यवस्था रे इंग्लैंड उत्तर नेपालियन पतन पाई इंग्लैंडर आर्थिक सहायक प्रमुख भूमिका ग्रहण करथिला तेनु तार प्रतिनिधि वर्गों अनुरोध क्रमे वियेना सम्मेलन रे इंग्लैंडर समस्त उपनिवेशिक और वाणिज्यिक स्वार्थ को सुरक्षित करा जायथिला। इंग्लैंड उपनिवेश माल्टा हेलीगोलैंड आयोनीय द्वीपपुंज उत्तमासा अंतरीप श्रीलंका मॉरिशस सेंट लुसिया टोबागो और त्रिनिदाद आदि अंचल पाइथिला। एहा द्वारा इंग्लैंडर औपनिवेशिका साम्राज्य रो विस्तार लाभ होगा संगे संगे दरिया पारी वाणिज्यिक क्षेत्र में प्राधान्य वृद्धि पाइथिला। 7 नंबर प्रश्न वियेना कांग्रेस रे कूटनीतिज्ञ मानकर रक्षणशील मनोभाव उत्तर यूरोपर विभिन्न राष्ट्र में एकछत्रवाद शासनर पुनः प्रतिष्ठा करी उदारपंथी और गणतंत्र समर्थक मानकर आशा को वियेना सम्मेलन नष्ट करी देइथिला। गणतंत्रवाद साधारणतंत्रवाद संविधानवाद राजनीतिक उदारतावाद आदि नूतन भाव जन्म देइथिला। वैप्लविक नीति को वियेना सम्मेलन कूटनीतिज्ञ माने कौनसी मूल्य देई नथिले। भेनिसिया तार साधारणतांत्रिक संविधान को हराइथिला। सेहीपरि जेनोआर संविधान को उठाई दिया जाइथिला कारण सम्मेलन में उपस्थित कूटनीतिज्ञ माने थिला रक्षणशील से माने पुरातन व्यवस्थार कौनसी परिवर्तन आनिबा को चाहू नथिले। फल यूरोपीय राज्यगुड़िक सांविधानिक प्रगति रे अंतराय सृष्टि होइतिला। 8 नंबर प्रश्न वियेना कांग्रेस रे बृहत शक्तिकर प्रभाव उत्तर वियेना सम्मेलन केवल मातृ बृहत शक्ति मानक पाई सुविधा और सुजोग आनी देइथिला। रूसिया पोलैंड एक बृहत अंश लाभ करी पोलैंड अधिवासी स्वाधीनतार स्वप्न को धूलिसात करिथिला। सेहीपरि प्रुसिया खनिज संबंध में परिपूर्ण राइन अंचल पाई अधिक लाभवान होइथिला। ऑस्ट्रिया मध्य जर्मन राष्ट्रसंघर नेतृत्व नेबा संगे संगे इटाली अंचल पाई मध्य यूरोप रे निजर नेतृत्व बजाय रखिथिला। सेहीपरि इंग्लैंड तार समस्त उपनिवेश पाई पारिथिला। एहीपरि भाव में वियेना चुक्ति केवल बृहत शक्ति गुड़ी को विशेष रूसिया प्रुसिया ऑस्ट्रिया और इंग्लैंड आदि देश मानू अत्यधिक लाभवान कराइथिला कारण सेमानंकर थिला बलिष्ठ प्रभाव तांको प्रयोग करी सेमाने निजर स्वार्थ साधन रे लागी पड़िथिले। 9 नंबर प्रश्न भिलेलेंको संवादपत्र आईन उत्तर दशम चार्ल्सଙ୍କ राजत्वर प्रारंभ में भिलेलेंको नेतृत्व मंत्रिमंडल गठित होइथिला। भिलेले संवादपत्र तथा अन्य पत्र पत्रिका प्रकाश उपर कटकणा घोषणा कले। सरकार तथा प्रशासनिक संस्थार शासन नीति समालोचना करने परिवर्ते सेगुड़ी को समर्थन करने संवादपत्र गुड़ी को निर्देश दि जाइथिला। संवादपत्र गुड़ी को प्रकाशित होगा पूर्व सरकार समस्त विषय निरीक्षण करी व्यवस्था रहिला। सरकार समेत जदि कौनसी संप्रदाय बा धर्म को समालोचना बा विद्रूप करी संवादपत्र मानकरे कौनसी तथ्य प्रकाश पाए ताहा हेले तथ्य प्रकाश करथुवा व्यक्ति को आर्थिक बा जेल दंड रे दंडित कराजिबो बोली घोषणा करा जायतिला। 1827 ख्रीष्टाब्द रे आईन अनुसार फ्रांस रे संवादपत्र स्वाधीनता पूर्ण करागला किंतु चैम्बर ऑफ फियर्स रे एही आईन विरोध रे प्रतिक्रिया प्रकाश पाइबारु भिलेले ताहा प्रत्याहार करबाकू बाध्य होइथिले। एबे देखिबा 10 नंबर प्रश्न
10 নম্বর প্রশ্ন দিয়েছি ল অଫ୍ ସେକ୍ରିଲେଜ୍। ଉତ୍ତର ଫ୍ରାନ୍ସରେ ଉଭୟ ରାଜା ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସ ଏବଂ ଭିଲେଲେ କ୍ୟାଥୋଲିକ୍ ଧର୍ମକୁ ପୁନଃପ୍ରତିଷ୍ଠା କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ କରିଥିଲେ। 1825 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦର ଆଇନ ଅନୁଯାୟୀ ଶିକ୍ଷା ବିଭାଗର ଦାୟିତ୍ୱ ଚର୍ଚ୍ଚ ଉପରେ ନ୍ୟସ୍ତ କରାଗଲା। ଏପରିକି ସ୍ଥାନୀୟ ବିଶପମାନଙ୍କ ତତ୍ତ୍ୱାବଧାନରେ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟମାନ ଅବସ୍ଥାପିତ ହୋଇଥିଲା। ଲ ଅଫ୍ ସେକ୍ରିଲେଜ୍କୁ ପ୍ରଣୟନ କରାଯାଇ ଚର୍ଚ୍ଚର ବିରୁଦ୍ଧାଚରଣ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ କଠୋର ଦଣ୍ଡବିଧାନର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଗଲା। ଧର୍ମ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଅନୁଷ୍ଠାନ ବା ଗୃହମାନଙ୍କରେ ରାତ୍ରିରେ ଚୋରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡରେ ଦଣ୍ଡିତ କରାଯିବ ବୋଲି ଘୋଷଣା କରାଗଲା। ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଧର୍ମ ସଂସ୍ଥାମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସେଜୁଇଟମାନଙ୍କୁ ଫ୍ରାନ୍ସ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଗଲା। ରାଜା ଏବଂ ଚର୍ଚ୍ଚ ଘନିଷ୍ଠ ଭାବେ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ରହିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଧର୍ମଯାଜକମାନଙ୍କ ପ୍ରାଧାନ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ଯୋଗୁଁ ଜନସାଧାରଣଙ୍କ ମନରେ ଆଶଙ୍କା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା, ଯାହା ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବ ପାଇଁ ପଥ ପରିଷ୍କାର କରିଦେଇଥିଲା। 11 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସ ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରୀମୂଳକ ଜରୁରୀ ଆଇନ। ଉତ୍ତର ଫ୍ରାନ୍ସର ରାଜା ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସ ଶାସନ ନୀତି ବିରୋଧ କରୁଥିବା ଦଳଗୁଡ଼ିକୁ ଦମନ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସ ଜୁଲାଇ 26 ତାରିଖ 1830 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ 4ଟି ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରୀମୂଳକ ଜରୁରୀ ଆଇନ ପ୍ରବର୍ତ୍ତନ କରିଥିଲେ। ପ୍ରଥମ ଆଇନ ଦ୍ୱାରା ସମ୍ବାଦପତ୍ରଗୁଡ଼ିକର ସ୍ୱାଧୀନତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କ୍ଷୁଣ୍ଣ କରାଗଲା। ଦ୍ୱିତୀୟତଃ ସେ ନବନିର୍ବାଚିତ ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ ନିମ୍ନତର ପ୍ରକୋଷ୍ଠ ବା ଚେମ୍ବର ଅଫ୍ ଡେପୁଟିଜଙ୍କୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲେ। ତୃତୀୟ ଜରୁରୀ ଆଇନ ଦ୍ୱାରା ନିମ୍ନତର ପ୍ରକୋଷ୍ଠର ସଦସ୍ୟମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ହ୍ରାସ କରାଗଲା। ଭୋଟଦାତାମାନଙ୍କର ନୂତନ ତାଲିକା ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥିଲା। ବହୁ ତାଲିକା ଅନୁଯାୟୀ ବହୁ ଭୋଟଦାତାମାନଙ୍କୁ ଭୋଟ ଦେବା ଅଧିକାରକୁ ବଞ୍ଚିତ କରାଯାଇଥିଲା। ସର୍ବୋପରି ଚତୁର୍ଥ ଜରୁରୀ ଆଇନ ବଳରେ ଭୋଟ ଦେବା ଅଧିକାରକୁ ସଂକୁଚିତ କରାଯିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ନୂତନ ନିର୍ବାଚନର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଗଲା। କିନ୍ତୁ ରାଜାଙ୍କ ପରି ଏହି ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରମୂଳକ ନିର୍ଦ୍ଦେଶନାମାଗୁଡ଼ିକୁ ଘୋଷିତ ହେବା ପରେ ଜନସାଧାରଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତୀବ୍ର ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ରକାଶ ପାଇଲା। ପରିଶେଷରେ ବିପ୍ଳବ ଫଳରେ ଜୁଲାଇ ମାସ 30 ତାରିଖ 1830 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସ ଫ୍ରାନ୍ସର ସିଂହାସନ ତ୍ୟାଗ କରିଥିଲେ। 12 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବର ଫଳାଫଳ। ଉତ୍ତର 1830 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବ ୟୁରୋପର ଇତିହାସରେ ଏକ ଉଲ୍ଲେଖଯୋଗ୍ୟ ଘଟଣା ଥିଲା। ଏହା ଫଳରେ ଫ୍ରାନ୍ସରେ ବୁରବନ ରାଜତ୍ୱର ଅବସାନ ଘଟିଲା। ଦଶମ ଚାର୍ଲ୍ସଙ୍କ ପରେ ଅର୍ଲିନ୍ ରାଜବଂଶର ଲୁଇ ଫିଲିପଙ୍କୁ ଫ୍ରାନ୍ସର ସିଂହାସନ ଅର୍ପଣ କରାଯାଇଥିଲା। ନୂତନ ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁଯାୟୀ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ନିର୍ଦ୍ଦେଶନାମା ଘୋଷଣା କରିବା କ୍ଷମତାରୁ ରାଜାଙ୍କୁ ବଞ୍ଚିତ କରିଥିଲା। ବ୍ୟବସ୍ଥାପକ ସଭା ପ୍ରତି ସେ ଅନୁରକ୍ତ ଥିଲେ। ସମ୍ବାଦପତ୍ରଗୁଡ଼ିକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରଦାନ କରାଗଲା। ଏହି ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବରେ ଜନସାଧାରଣଙ୍କ ସାର୍ବଭୌମ କ୍ଷମତା ପୁନଃ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଲା। ବିପ୍ଳବ ପୂର୍ବରୁ 300 ଫ୍ରାଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କର ଦେଉଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ଭୋଟ ଅଧିକାର ଦିଆଗଲା, କିନ୍ତୁ ଏହାର ପରିମାଣ 100 ଫ୍ରାଙ୍କକୁ ହ୍ରାସ କରାଗଲା। କ୍ୟାଥୋଲିକ୍ ଧର୍ମକୁ ଫ୍ରାନ୍ସର ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଧର୍ମ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରାନଯାଇ ଏହାକୁ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ଲୋକଙ୍କ ଧର୍ମ ଭାବେ ସ୍ୱୀକାର କରାଗଲା। ତାପରେ 13 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ। ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବର ୟୁରୋପୀୟ ପ୍ରଭାବ। ଉତ୍ତର ଜୁଲାଇ ବିପ୍ଳବର ପ୍ରଭାବ ୟୁରୋପର ଅନ୍ୟାନ୍ୟ ରାଜ୍ୟମାନଙ୍କରେ ପରିଲକ୍ଷିତ ହୋଇଥିଲା। ସ୍ୱାଧୀନତା ଏବଂ ସାମ୍ବିଧାନିକ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ଦାବି କରି ବେଲଜିୟମ, ଜର୍ମାନୀ, ଇଟାଲୀ ଏବଂ ପୋଲାଣ୍ଡ ପ୍ରଭୃତି ରାଜ୍ୟମାନଙ୍କରେ ଗଣ ବିପ୍ଳବମାନ ଦେଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ଏଠି ଏତିକି ଦିଆହେଇଛି, ତ ଆଗ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନେ 13 নম্বର ପୁରା ଫୁଲ୍ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ପାଇପାରିବେ। ତ ଆଗ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ଆଉ ଆଗ ଭିଡ଼ିଓରେ ମଧ୍ୟ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ଥିବ ଆପଣଙ୍କର 13 নম্বର 14 নম্বର ସେମିତି ସିଲେକ୍ଟେଡ଼ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ସ, ତାହା ଦେଖିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲରେ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଆଉ ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଆଉ ସାଙ୍ଗମାନଙ୍କର ସେୟାର ମଧ୍ୟ କରିଦେବେ। ନମସ୍କାର।